ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः टाइम टु टक। हरेक शुक्रबार पतिकं थुगु ज्याझ्वः ज्वनाः जिपिं छिकपिनिगु न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु, नापनापं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या व उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु बारे समाधान नं मालेगु ज्या याना। थौं धाःसा जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु यल नेवाः समाजया बारे खः। हजुर, यल नेवाः समाज आः नकतिनि न्हूगु छगू 21 वटा जाति खलःतय्गु दथुइ सहकार्य यानाः नीस्वंगु समाज खः। यल देशय् च्वंगु 21गू जातित जानाः थ्व यल नेवाः समाज धकाः नीस्वंगु जुल। थ्व यल नेवाः समाज छाय् नीस्वने माःगु खः? थ्वं गुकथं ज्या यानाः न्ह्याःवनी? थुइगु औचित्य व आवश्यकता व थ्व समाजं ज्या यायेगु निंतिं समस्या व चुनौतीत छु छु दु ले धइगु बारे खँल्हाबल्हा यायेगु निंतिं थौं थुगु हे यल नेवाः समाजया न्हूम्ह नायः विनोद ताम्राकारजुयात जिमिसं पाहांकथं ब्वनातयागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। विनोदजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। छिकपिन्सं नकतिनि यल नेवाः समाज धकाः नीस्वनादीगु दु, उकिया छि न्हूम्ह नायः नं जुयादी। थ्व यल नेवाः समाज धकाः नीस्वने माःगु आवश्यकता चाहिँ छाय् जुल? सुभाय् दु, न्ह्यसः लागि। नकतिनि छिसं धयादी थें दु। थ्व यल नेवाः समाज छाय् गठन याये माल धइगु थें थ्व पृष्ठभूमि जिं छकूचा कनेत्यना। थ्व दकलय् न्हापां झी थ्व गु नेपाल सरकारं थ्व गुथि विधेयक हल नि। गुथि विधेयकय् चाहिँ नेपाल सरकारं गु छगू हे डालर तयाः विधेयकत गु स्वल। उके चाहिँ झीत भतिचा आपत्ति जूगु कारणं यानाः झी अधिकारया लागि चाहिँ छप्पँ छधी जुइमाः धयाः गुथि विधेयकया विरोध यायेगु लागि चाहिँ झी यलय् च्वंगु 21 जाति खलःत छगू थासय् वयाः चाहिँ झीसं उके विरोध याना। उके विरोधं यानाः चाहिँ थ्व चाहिँ गुथि विधेयक असफल जुयावन। अथें तुं आः अले लिपा 75 सालय् वयाः गु थ्व कोरोनाया टाइमय् झी बुंगद्यः याङ्गुम, झी करुणामय सालय् हुनिं चाहिँ छत्वः झी अभियन्ता धाःपिन्सं चाहिँ वयाः थन गु वय्कःपिन्सं बुंगद्यः सालय् अछि प्रयास यात खः। अले उकिं यानाः अप्रिय घटनात जुइगु यक्व सम्भावना झीसं खंका। अले झी आः छप्पँ छधी जुयाः वय्कःपिं नाप सामना यायेगु हिसाबं चाहिँ झी आः ज्यापु समाजय् यक्व बैठक च्वनाः चाहिँ वय्कःपिं नाप झी थ्व बुंगद्यः सालेगु मसालेगु धइगु खँय् चाहिँ झीसं छलफल यानाः लिपा चाहिँ थुइत निर्क्योल यानाः गु दुर्घटना खः, सम्भावित दुर्घटना उकिं बचय् याना। अन व लिपा चाहिँ आः झी न्ह्याबलें थथे जक च्वनाच्वना मजिल। मला थुइत चाहिँ आः वैधानिक रूप बीमाल धयाः चाहिँ अन विभिन्न किसिमं चरणय् चाहिँ छलफल जुल। आः न्ह्याबलें 21 जाति खलः मिटिङ जक च्वनाः थ्व मजिल। आः थुइत वैधानिक रूपय् चाहिँ दर्ता यायेमाःगु धइगु अन खँ जुइ धुंकाः अले झी विधान दय्केत चाहिँ छगू कमिटी नीस्वन का अन थाय्। विधान कमिटी चाहिँ झी आः ज्यापु समाजया चिर्थाय् चाहिँ उके संयोजक जुयाः झी बौद्ध विहार संघ मेगु जम्मा न्याम्ह चाहिँ उके कमिटी च्वनाः विधान चाहिँ दय्केगु ज्या जुल। अन विधान दय्के धुंकाः चाहिँ आः थुइत दर्ता याये प्रोसेस वनेमाल। अय्जुयाः चाहिँ आः थ्व उखुन्हु वंगु थ्व 2080 असार 6 गते चाहिँ जिगु संयोजकय् छगू तदर्थ कमिटी गठन जुल। अले उके चाहिँ आः दर्ता याये प्रोसेस चाहिँ उखुन्हु असोजया 10 गते चाहिँ सिधल। आः न्हापा चाहिँ खलः, न्हापा 21 जातीय खलः धयाः चाहिँ न्हापा नां जुयाच्वंबलय् विधान चाहिँ झीसं दय्का यंकबलय् जिल्ला प्रशासन कार्यालयं चाहिँ अन थथे जातीय धयाः चाहिँ तये मजिल धयाः वय्कःपिन्सं अब्जेक्सन याःगुलिं यानाः चाहिँ आः थुइत यल नेवाः समाज धयाः दय्का यंकाः झीसं दर्ता यानागु खः। आः छिं चाहिँ यल नेवाः समाजयागु गुकथं नीस्वन धकाः चाहिँ छिं पृष्ठभूमि कनादिल, मला, अले गुकथं नीस्वन धकाः धयादिल। तर यलय् ला विभिन्न आपालं संघ संस्था ला न्हापा नं दुगु अवस्था खः नि। विभिन्न जात जातियागु छगू मंकाः संगठन कथं नेपाल भाषा मंकाः खलः धकाः दय्काच्वंगु अवस्था दु। नेवाः देय् दबूयागु यल जिल्लायागु कचात दुगु अवस्थाय् हाकनं व 21 जाति खलःतय्गु चाहिँ दय्के माःगु कारण चाहिँ छु खः ले? छिकपिं व कुसाय् मन्ह्यंगु कारण चाहिँ छु खः ले सा? आः थ्व कुसाय् मन्ह्यंगु धयासा हानं आः न्हापा झीसं स्यू मंकाः खलः नं न्हूदँ हना वयाच्वंगु का। पक्का नं स्यू दक्वस्यां नं विभिन्न धेंधें बल्लाः कासा, ध्वाखा दय्केगु कासा अयां जुयाच्वं। लिपा कालान्तरय् वयाः चाहिँ थ्व न्हूदँ ज्या चाहिँ मंकाः खलः नं मयाःगु हुनिं चाहिँ अले आः ज्यापु समाजय् बैठक जुयाः चाहिँ आः थथे मजिल, झी पालंपाः यायेगु धइगु चाहिँ दक्व जाति खलःयात पाः पाः बीगु धइगु चाहिँ खँ जुयाः अले थ्व चाहिँ जाति खलः नं याये धइगु किसिमं आः तक नं कन्टिन्यू चाहिँ आः जाति खलः नं याना वयाच्वं। आः थुसी चाहिँ खड्गी समाजया पाः, अले झी छान्ज्यालय् चाहिँ तण्डुकार समाज दु, अले दांभरिं चाहिँ रञ्जितकार समाज दु। अय् क्रमय् चाहिँ झीसं वयाच्वं। झी मन्यं मखु कि आः झीगु थ्व चाहिँ छगू उद्देश्य छगू छुट्टै किसिमं। धइबलय् पुलांपति मंकाः खलःत थें याःपति पुलांपिं फुक्कसितं कःघाये धकाः धयाच्वंगु संस्थां चाहिँ यलय् च्वंपिं नेवाःतय् संघ संस्थायात चाहिँ कःघानाः न्ह्यःने न्ह्याः वने मफुगु अवस्था खः। व जूगुलिं छिकपिन्सं न्हू संगठन चाय्‌केमाःगु अवस्था खः। व ध्यान ठ्याक्क वया नं मखु कि, आः झीगु चाहिँ छगू थ्व झी गुलि नं 21 जाति चाहिँ छरप्रष्ट जुयाच्वं, थन यलय् च्वंगु गुलि नं जाति खलः छरप्रष्ट जुयाच्वंगु हुनिं चाहिँ आः झीसं थ्व दक्व छपाँय् छधी याना यंकेमाल धइगु, दक्वसित वाः चाय्‌केगु छगू समयया माग धायेमाल का। व किसिम समयया माग जूगु कारणं यानाः चाहिँ झीसं थ्व जाति खलःयात चाहिँ यल नेवाः समाज धयाः चाहिँ गठन। गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु धाःसा थ्व यल नेवाः समाज गठन जूगुति निस्वंगुति उद्देश्य धइगु चिज चाहिँ वय्‌कःपिं चाहिँ नेपाल भाषा मंकाः खलः देय् दबूया अन वय्‌कःपिन्त चाहिँ थःगुति चाहे जूगुति पद थःपिन्सं चाहिँ काये मखंगु कारणं चाहिँ थ्व अलग्गै निस्वनादिल धइगुति नं वय्‌कःपिनिगु धापू दु नि, उकी छु धयादी? ए, थ्व चाहिँ एकदम बिल्कुल हे निराधार खः। छाय्‌धाःसा झीसं अन झी आः मुख्य आजु धइगु झीत पद मखु कि झीगु थन यलय् चाहिँ जनजातितय्‌त दक्वं छप्पँ छधी याना यंकेगु, थनया मूर्त अमूर्त सम्पदात, संस्कृति सम्पदातय्‌त जगेर्ना याना यंकेगु। अले झीसं यलय् पहिला दकलय् न्हापां यलय् निं पहिला स्वयावने धयाः चाहिँ झीसं अथे नं मंकाः खलःलय् खः धायेगु खःसा न्हापा जि अन चाहिँ दांभरि जुयाच्वनागु, आः चाहिँ दुजःया रूपय् जक दु। वय् ला, छि अन दुजः जूगु कारणं छिं नं कःघायेमाल। आः छि नायः जुयाच्वंगु दु, यल नेवाः समाजय् छि अन पदय् दुबलय् छिं ला सकसितं कःघानाः न्ह्यःने न्ह्याः वनेमाःगु खः नि सा। आः झीसं यक्व कुतः नं यानागु खः। आः मुख्य भूमिका धइगु आः नायः भाजु, आः छान्ज्या दांभरि वय्‌कःपिन्सं चाहिँ गु समन्वयात्मक भूमिका म्हितेमाःगु खः। सायद अन थाय् भति कमजोरी जुयाः चाहिँ थ्व जूगु खः ला धइगु जिगु महसुस चाहिँ दु का। आः जस्तै छिं धयादिल कि थ्व 21 जाति खलः चाहिँ आः यल नेवाः समाजया रूपय् छगू रूपान्तरण जूगु दु, परिणत जूगु दु। छिकपिन्सं चाहिँ दँय्‌दसं चाहिँ पाःब्व कयाः चाहिँ न्हूदँ हनेगुति नं ज्याझ्वः जुयाच्वंगु अवस्था दु धकाः धयादिल। व छिकपिनिगुति दर्ता जुइगुति न्ह्यःयागुति प्रोसेस जुल। मखु ला। आः छि थन वैधानिक रूपं छगू विधान सम्मत रूपं छि नायः जुइ धुंकूगु अवस्था दु। आः छु थ्व नायः पद न्हापा ला थ्व दर्ता जुइ न्ह्यः ला संयोजकत हिलाबुला जुइ धइगुति नं खँत न्यनागुति अवस्था दु। आः छु खः थ्व, छिगुति संस्था, छिगुति संगठन चाहिँ गुलि दँया लागि खः, छिगुति नायः पद गुलि दँया लागि खः? सुभाय् दु। नकतिनि छिसं धयादी थें तुं झी थ्व यल नेवाः समाज धयाः दर्ता जूसां नं झीसं थ्व गु न्हापाया प्रक्रिया खः, महिना छकः छकः कजिं हिलेगु। व चाहिँ आः नं निरन्तर रूपय् झीसं यानाच्वनागु दु। आः म्हिगः तिनि जिमि थ्व महिना, प्रत्येक महिना 19-19 गते झी बैठक च्वनेगु याना वयाच्वनागु। म्हिगः तिनि राजोपाध्याय समाजं चाहिँ सिधय्‌काः आः थुसी आः लिपा कर्माचार्य समाजत पाः ब्यूगु दु। व कजिं हिलेगु जुल। कजिं हिलेगु। व झीसं निरन्तर हे थ्व चाहिँ बैठक यल नेवाः समाज धयाः दःसां नं व चाहिँ इत चाहिँ निरन्तरता बियाच्वने धइगु झीगु आजु अथवा झी छगू याना यंकेगु धइगु झी सहमति हे दु जुयाः चाहिँ झीसं थ्व कार्यक्रम यानाच्वनागु। आः कजि चाहिँ निरन्तर हिलेगु जुल। आः छिगु कार्यकाल चाहिँ गुलि ग्वदँ दइगु खः, थुकिया विधानत छु छु दुगु खः, गथे खः? आः नकतिनि जिं छिसं धयादीगु न्ह्यसः चाहिँ जिं गय् याना बी। आः थ्व आः उखुन्हु जिं छितः कना, असारया 6 गते चाहिँ गु गोदावरी सिलौटी झी बृहत् भेला याना जिगु संयोजकतय् चाहिँ तदर्थ कमिटी गठन जुल। जि ला छम्ह तदर्थ कमिटीया कजिं जक खत। जिं चाहिँ 6 महिना भित्र चाहिँ उके सम्पूर्ण चुनावी प्रक्रिया सिधय्‌काः न्हू कमिटी गठन याः, गुके पदावधि चाहिँ 2 वर्ष जुइ। उके कार्य समिति पदावधि चाहिँ 2 वर्ष जुइ। अले व धुंकाः झी निरन्तर पालंपाः सहमति वने फःसा सहमति, मखुसा चाहिँ झी लोकतान्त्रिक प्रक्रिया अनुसार हे न्ह्याकेगु जुइ। गुलिस्यां चाहिँ छु धयादी धाःसा यलय् चाहिँ अप्वः जातीय संगठनत चाहिँ एकदमै एक्टिभ खला। थःथःगु जातीय संगठन नं एक्टिभ दु जुल, नाप नापं आः जस्तै नेपाल भाषा मंकाः खलः, नाप नापं आः जस्तै नेवाः समाज यल धकाः छिकपिन्सं निस्वंगु अवस्था दु। तर व समाज निस्वंगु अवस्था, जस्तै जातीय समाज चाहिँ एकदमै सक्रिय जुइच्वंगु अवस्था दु, तर मंकाः धकाः धयाच्वंगु या सकसितं कःघाये धाःगु संस्था चाहिँ व औचित्य रूपं चाहिँ ज्या याये फयाच्वंगु अवस्था मरु, जनतां चाहिँ उइत महसुस याये फयाच्वंगु मरु धकाः धयाच्वंगु दु नि स्थानीयतय्‌सं। छु धाइ? व सायद खये फु, सायद अन छुं राजनीति अयाव परिवेश अयाव अथे जुया चाहिँ जू जुइ फु। आः झी चाहिँ आः विशुद्ध राजनीति चाहिँ अलग जुया वनेमाः धइगु चाहिँ धारणा गखं चाहिँ झीसं आःतक चाहिँ अयाव चाहिँ मदुनि, तर अन चाहिँ राजनीति छुं नं किसिमं पति राजनीति चाहिँ मयायेत झीसं दक्वसितं नं अनुरोध नं याना। नकतिनि धयादी थें तुं थथे थथे समाज थथे थथे दर्ता दु, अलग हे दु हे जुल। उके मध्ये नं आः छगू झीसं छाता संगठनया रूपय् चाहिँ विकास याना, थुके चाहिँ थन गुलि नं आः झी 21 जाति मध्ये थथे थःया लजगाः दु, थथे थःया पेसा व्यवसाय दु, उइत उत्थान यायेगु लागि, अले थःया संस्कृति सम्पदा गुलिंसिया बाजा दयेफु, उइत चाहिँ डेभलप याना यंकेगु, ट्रेनिङत बियेगु। आः जस्तै थौंकन्हय् युवात चाहिँ एकदमै थ्व धायेमाल का संस्कृति सम्पदा चाहिँ उलि खने मदयेधुंकल। वय्कःपिन्त चाहिँ गय् याना ट्रेन याना यंकेगु धइगु खँय् चाहिँ झीसं अप्वः च्यूताः तयाः चाहिँ ज्या यायेगु झीगु विधान कथं याः। आः छिं चाहिँ नकतिनि धयादिल कि आः थ्व संस्था चाहिँ जनतातय्त, थन च्वंपिं स्थानीयतय्त चाहिँ सुसूचित यायेगु, संस्कृतिया महत्व झल्के यायेगु, युवातय्त नं कःघानाः न्ह्याः वनेगु धकाः धयादिल मला। तर व युवातय्त, व थन च्वंपिं मनूतय्त चाहिँ थ्व संस्था झीगु खः, थ्व नेवाः जातीय समाज, यल नेवाः समाज धइगु चाहिँ झीगु थःगु संस्था खः धकाः धायेगु लागि चाहिँ गुकथं वय्कःपिन्त न्ह्यज्याकेगु निंतिं चाहिँ छिकपिन्सं ज्याझ्वःत ज्वनाः वनेगु तयारी दु ले सर? आः झी नकतिनि नकतिनि आः बामे सरे जुइ तिनि खः मला, झीसं छगू निगू बल्ल थौं छगू न्हूगु छगू विधान दय्केबलय् छगू रोड म्याप ला तयार जुल। विधान कथं चाहिँ आः झीसं सुसूचित याना यंकेगु, विभिन्न ट्रेनिङत बिया यंकेगु, थ्व कला संस्कृतिया अथे चाहिँ ज्या थः लजगाःया चाहिँ सुइत नं अथे मजुइ किसिमं चाहिँ अया ट्रेनिङ बिया पुस्तातय्त हस्तान्तरण याना यंकेगु। अले छगू आः थन च्वंपिं गुलि मनूतय्सं छु जुल ला गन वनाः धाः वनेगु धइगु अया लागि हेल्प डेस्क छगू झीसं तयेगु ला धइगु चाहिँ झीसं बिचाः यानाच्वनागु दु। यक्व मनूतय्सं छु जुल ला गन धाः वनेगु धइगु यक्व मनूतय्सं मस्यूनि, अशिक्षित नं दनि मखु ला, वय्कःपिनिगु लागि चाहिँ छगू हेल्प डेस्क झीसं तयेगु ला धयाः बिचाः याना। छि ला न्हापा पुलांम्ह वडा अध्यक्ष नं जुइ धुंकूगु, छि ला समाजय् च्वंपिं जनतातय् लिसे नं भ्यलय् पुनाच्वंगु अवस्था खः। आः लिपांगु अवस्थाय् चाहिँ यलय् च्वंपिं नेवाःतय्गु समस्या चाहिँ छु छु दु मला? गज्याःगु कथंयागु समस्या चाहिँ फयेमालाच्वंगु दु नेवाःतय्सं थन च्वंपिन्सं? आः मुख्य ला आः थौंकन्हय् स्वयेबलय् ला आर्थिक मन्दी छिसं सि हे स्यू, मतलब मनूतय् लजगाः हे छगू धरापय् लाःगु कन्डिसन दु। मला विदेश झीथाय् हस्तक्षेप यक्व जुयाच्वंगु दु। अले झीगु नेवाःत चाहिँ एकदम तितरबितर पार्टी छिं कन्हय् तितर बियाच्वंगु दु। उइत चाहिँ झीसं आः समग्र छगू हे थासय् नेवाःत दक्व छप्पँ छधी जुइमाः धइगु छगू अवधारणा धायेमाल। व कयाः चाहिँ झी न्ह्याः वनागु खः। अय्‌जुयाः चाहिँ झी छप्पँ छधी जुयावन धाःसा अझ नं झीके मौका दनि, अवसर दनि धयाः चाहिँ छिं यायेगु लागि। गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु धाःसा थ्व यल नेवाः समाज नाप विभिन्न थ्व मंकाः संगठन धइगु संस्था, छाता संगठनत जुइबलय् चाहिँ अन प्रतिनिधित्व वइबलय् विभिन्न थासं प्रतिनिधित्व वइ जुल। कार्यक्रम छगू याइबलय् विभिन्न थःथःगु जातियागु कार्यक्रम याइबलय् चाहिँ अन मास तयां तयेथाय् दइ मखुगु अवस्था। तर जब मंकाः संगठन धाःगु जुन संस्था सकसितं कःघाये धकाः धयाच्वंगु संस्था ज्याझ्वःत याइबलय् चाहिँ अन प्रतिनिधि बाहेक अन मेपिं सुं हे थ्यनी मखु धइगु खँत दु नि सा। व नं छगू न्हाचः जिं तइ नि। थन जस्तै छगू 21 वटा जाति संगठन, छम्हेस्यां न्याम्ह न्याम्ह, छगू छगू संस्था न्याम्ह न्याम्ह जक वःसां नं ला अन मनू खाइगु अवस्था दु। तर व जुइच्वंगु अवस्था मरु। जिसा व्यक्तिगत लगे जू छु, हानं धाःथें तुं, थुके राजनीतिक इन्फ्लुएन्स लगे जू खः ला धइथें भतिचा भान जुइ। व नं खः, अले झीथाय् भतिचा झी नेवाःतय् छगू इगो प्रब्लम दु छु। वं सःतू थाय् जि छाय् वनेमाः, अथवा वं याःगु चिज जिं छाय् अथे यायेमाः धइगु अयां प्रब्लम चाहिँ जिं खना। तर थ्व संस्था ला यल नेवाः समाज ला व हे 21 जाति खलः थःपिन्सं हे, व 21 वटा जाति खलःलय् च्वंपिन्सं हे सहकार्य दथुइ नीस्वंगु संस्था त खः नि सा। व नीस्वने धुंकाः ला थःगु संस्था हे झीगुपाखें नं प्रतिनिधित्व दयेमाः धइगु कथं ला वय्कःपिन्सं थःथःपिन्सं हे कुतः यायेमाःगु अवस्था खः नि सा, मखु ला? पक्का नं खः, छिसं धयादियो एकदम पक्का खः। तर आः तक सुरु सुरु तिनि गय् जुइ थुइत नकतिनि धाःथें त सिमा ला झीसं पिना, तर आः उइत म्वाकेगु चाहिँ जिम्मा अझ गहन विषय तिनि। आः व स्वया वनेमानि मखु ला, तर अन चाहिँ झीसं आः तक चाहिँ सहमतिया रूपय् चाहिँ न्ह्याः वनाच्वनागु। आः यल नेवाः समाजया चाहिँ आः छिं न्हाचः दकलय् न्हापां हे छिं पृष्ठभूमि धयादिल। गुकथं थ्व निस्वन, मतलब जस्तै छिगु कोभिडया इलय् बुंगद्यःया जात्रां निसें कयाः गुथि विधेयकया अन आन्दोलनय् सहभागी जुइगु कथं विभिन्न भूमिका दुगु अवस्था जुल। आः लिपांगु अवस्था थन समाजया लागि ज्या याये धकाः विभिन्न संघ संस्था नं चाय्काच्वंगु अवस्था दु। मला, तर छिकपिन्सं चाहिँ आः जिमिसं चाहिँ थ्व ज्याझ्वः ज्वना वने, मला, नेवाःतय्गु मुद्दा थ्व खः, मला, नेवाःतय्गु सः थ्व खः धकाः चाहिँ वनेगु लागि चाहिँ गुकथं गन गन वनेगु तयारी दु, गज्याः गज्याःगु कथंयागु मुद्दा चाहिँ छिकपिन्सं चाहिँ ज्वना न्ह्याः वनेगु तयारी दु? अय्का थुके चाहिँ झी मुख्य धइगु आः झी नाप समन्वयात्मक भूमिका म्हितीगु आः स्थानीय सरकार खः। अन वया झी जिल्ला प्रशासन, वय्कःपिन्थाय् वनीबलय्, याकःचा वनीबलय् व स्वर चाहिँ अन अथे झी बुलन्द, व मतलब, अथे झी अले निम्ह स्वम्ह झी मुना वनीबलय् चाहिँ व स्वर चाहिँ भतिचा उकिया चाहिँ छगू भ्यालु हे छगू जुइ। अय्जुयाः चाहिँ छगू कारण थ्व नं खः कि झी छप्पँ छधी जुयाः मवंतले झीगु आवाज सुनानं न्यनी मखु। जस्तै आः अन तःधंनिसें कयाः जस्तै ज्याभू समाज थें तःधंगु समाजंनिसें कयाः अन आः जस्तै कपाली समाज दु, बाध्यकार समाज दु, गुकी इमि 10-15 परिवार हे मरु चाहिँ नं दु का। मला, वय्कःपिनि खास उद्देश्य छगू व नं खः कि झीसं चिधंगु समाजत तःधंगु समाजं ल्हाः ज्वनाः थकायेगु। अज्याःगु हिसाबं नं झीसं थ्व निस्वनागु दु। धइबलय् थ्व नेवाः जाति समाज, थ्व यल नेवाः समाजं चाहिँ तःमि चीमि मखु, थजात क्वजात मखु कि, छम्हस्यां छम्हस्यागु तुति सालेगु मखु कि, ल्हाः ज्वनाः सालेगु निंतिं ज्या यायेगु धइगु जुल। थ्व चीकत, तर विडम्बना झीगु समाजय् थ्व ला दयाच्वंगु अवस्था दु। आः थुइत न्हंकाः वनेगु लागि चाहिँ थ्व यल नेवाः समाजं चाहिँ गुकथं ज्या याना वनेगु तयारी दु? तयारी नकतिनि धइथें दु। आः झीसं छगू हे प्लेटफर्मय् च्वनाः चिधंगु समाजत गय् किसिमं चाहिँ ग्वाहालि याये ज्यू, वय्कःपिनिगु आर्थिक उन्नति, अले थ्व सम्पदा समाज तःधंगु चिधंगु धइगु संख्यात्मक रूपं धयादिउ ला कि छुकिया रूपं धयादिउ? मतलब संख्यात्मक रूपं धयाच्वनागु जिं नकतिनि। तर अन चाहिँ झीगु संगठनय् चाहिँ दक्वसिया इक्वल, मतलब समान भोटिङ जुइबलय् चाहिँ दक्वसिया इक्वल भोट। जस्तै युएनओलय् थें तुं जुइ नि। चाइनाय् यक्व जनसंख्या दु नि, तर अन तर छिं धयाथें तःधंगु समाजं प्रभाव ला लाकेगु मखु, दबाब ला लाकेगु मखु, थ्व यल नेवाः समाजयात। सायद अयां मजुइमा धइगु जिगु मनंतुना ला खः। गुलि तक विश्वस्त जुयादी, जस्तै छिं धयाच्वंगु अवस्थाय् तःधंगु समाज धकाः धयाच्वंगु अवस्थाय् चाहिँ दबाब प्रभाव लाकेगु, थःगु फ्लेभरय् ज्याझ्वःत न्ह्याकेगु लागि चाहिँ व जुइ मखु धइगु चाहिँ गुकथं मेगु समाज, चिधंगु समाजत चाहिँ मेगु संख्यात्मक रूपं कम दुगु समाज चाहिँ विश्वस्त जुइ फइ नि सा? आः व हे खः, आः झी न्हापा सुरुया छलफल यानाः हे थ्व गठन यानागु जुल। अय्जुयाः चाहिँ वय्कःपिन्सं सुरुइ झी थ्व हे खँ यक्व हे छलफल जुल, मखु ला। थ्व चिधंगु समाज, तःधंगु समाज उके चाहिँ मधायेनु, चिधंगु समाजत फयामफतले झीसं एकदम इमित ल्हाः ज्वनासां सालाः छगू गन्तव्य तक थ्यंकेमाः धइगु, मुख्य गन्तव्य धइगु आः यलय् च्वंपिं नेवाःतय्गु उठान हे खः। संस्कृति, सम्पदा, आर्थिक न्ह्यागु नं उठान, उकिया लागि चाहिँ तःधंगुलिं चाहिँ चिधंगुत ल्हाः ज्वनाः सालेगु धइगु खँ जू जुयाः अन वय्कःपिन्सं थ्व खँ ल्ह्वनादिउ जुयाः सायद अयां मजुइमा धइगु चाहिँ जिगु धारणा दु। आः चाहिँ छिकपिं चाहिँ यल नेवाः समाज धकाः वयाच्वंगु अवस्था दु। आः जस्तै विभिन्न, न्हाचः नं झीसं धायेधुन, नेवाः देय् दबू धकाः गठन यानातःगु दु, उइति देय् न्यंके उइति कचात दुगु अवस्था जुल। आः थ्व यल नेवाः समाजं चाहिँ मखु ला अज्याःगु संघ संस्थात राष्ट्रिय संगठन धकाः धयाच्वंगु संघ संस्थालिसे चाहिँ गुकथं सहकार्य यायेगु ज्यात जुइगु खः, गथे जुइगु खः? सुभाय् दु, मिसालाई। आः थ्व नेवाः देय् दबू ला आः छगू राष्ट्रिय संगठन जुल। आः खला जिपिं ताम्राकार समाज नं वय्कःपिं नाप आबद्ध ला दु। तर आः थ्व झी थन मेपिं खलः पुचःत यक्व हे चाहिँ वय्कःपिं नाप आबद्ध मरु नं दु। अले प्लस थ्व थन यलय् गु कचा दय्कातःगु दु, वय्कःपिं नाप नं आः थौंकन्हय् स्वापू ब्रेक जुयाच्वंगु दु का झीगु। कार्यक्रम, छकः जक जिमित कार्यक्रम याये सःतूगु दु। आः वय्कःपिं नाप छलफल चाहिँ जुयाच्वंगु दु। आः वय्कःपिं धइगु न्ह्याःसां राष्ट्रिय स्तरीय छगू अथे धायेमाल, मतलब, देय् दबू थें याःगु। आः वय्कःपिं नाप झीपिं अलग चाहिँ जुइ, पक्का नं मिले नं जुइ मखु थें च्वं। अले वय्कःपिं नाप सहकार्य यायेगु लागि चाहिँ आः उखुन्हु झी नायः भाजु आः पिहां बिज्यानाच्वंगु दु। वय्कः लिहां झालनाः छलफल यायेगु धयाः उखुन्हु चाहिँ खँ दु। जस्तै व आइस ब्रेक यायेगु लागि चाहिँ छुं भूमिका चाहिँ छिकपिनिगु पाखें जुइच्वंगु अवस्था दु? जस्तै भतिचा छिकपिनिगु सेले जुइच्वंगु धकाः धयादिल, सहकार्य सम्बन्ध चाहिँ, व आइस ब्रेक यायेगु लागि चाहिँ छुं तयारी दु? अब वया खः नकतिनि धाःथें त हरेक चिजया समाधान धइगु छलफल हे खः। अब वय्कःपिं नाप न्हापा झी निकः स्वकः वय्कःपिनि कार्यक्रमय् वन। आः लिपांनिसें वय्कःपिन्सं झीत स्वापू नं मतल। यलय् च्वंपिं नाप स्वापू मदुगु कारणं यानाः झी वय्कःपिं नाप खुलस्त खँ नं मजुल। अन अले छगू निगू कार्यक्रम न्हापा छकः थन झी छगू नेवाः एकता दिवस नं झीसं थन हे छकः नं मानय् याना। वय्कःपिं नाप असहमति दुगु कारणं यानाः चाहिँ झीत न्हापा यंकाः चाहिँ वय्कःपिन्सं उलि गुलि अछिं यायेमाःगु खः, व मयाःगु कारणं यानाः झी भतिचा थन यलय् च्वंपिं संघ संस्थातय् अथवा यलय् च्वंपिं जाति खलःतय् भतिचा चित्त दुखाइ चाहिँ वय्कःपिं नाप दुगु कारणं यानाः चाहिँ आः खला झी न्हूम्ह झी नायः भाजुं नं व ब्रेक यायेगु लागि चाहिँ छकः छलफलय् नं भाग काये धुंकूगु दु। आः वय्कः ल्याहां झालनाः सायद थुइत निरन्तरता बियाः वय्कःपिं नाप आबद्ध जुयाः ज्या यानावनेगु झीसं प्लान यानागु दु। थ्व यलय् चाहिँ विभिन्न समाजत जुल, गुलिस्यां छु धयाच्वंगु धाःसा यलं पिने च्वंपिं मनूत, येँय् च्वंपिं, ख्वपय् च्वंपिं चाहिँ यल देय् धइगु चाहिँ छगू समाज केन्द्रित, अन च्वंपिं स्थानीयत धइपिं समाज केन्द्रित जुयाच्वंगु अवस्था दु। अन समाजं छु धाल, अन च्वंपिं मनूतय्सं चाहिँ व छगू समाजयागु व उर्दि हे जारी जुइगु कथं चाहिँ जुयाच्वंगु अवस्था दु धकाः नं खँत ल्हानाच्वंगु अवस्था दु। तर आः लिपाया अवस्था चाहिँ यल नेवाः समाज धकाः जुन गठन जुल, कन्हय् कथं लिपा कालान्तरय् वनाः चाहिँ यल नेवाः समाज विभिन्न जात संगठनयागु, जातीय संगठनयागु दु, थःगु थासय् दु। थ्व यल नेवाः समाजं चाहिँ उयागु थाय् काये फइ कि मफइ? जस्तै विभिन्न थन ज्यापु समाज दु, खड्गी समाज दु, ताम्राकार समाज दु, मतलब बौद्ध विहार संघ दु। उयागु थाय् चाहिँ व यल नेवाः समाजं चाहिँ काये फइगु अवस्था दु कि मदु? उयागु अभिभावकत्व भूमिका म्हिते फइगु अवस्था दु कि मदु? जिं थुलि थुइत चाहिँ प्रयास यानावन धाःसा ला मजुइ खँ, मजुइ मरु मला। अय्‌जुयाः चाहिँ झीसं कुतः चाहिँ यानावन माल। नकतिनि धयादी थें तुं थ्व इन्फ्लुएन्सया कारणं चाहिँ जुयाच्वंगु जुइ फु। तर लिपा कालान्तरय् नकतिनि धयादी थें तुं आः व प्रयास यानावन, अय्‌जुयावन धाःसा छप्पँ छधी हे, यलय् च्वंपिं नेवाःत दक्व छप्पँ छधी हे जुयाः चाहिँ न्ह्यावन फइ धइगु जि आशा चाहिँ विश्वास दु। तर जबसम्म मेगु थःथःगु वर्गीय संस्था दइ, तब तक थ्व केन्द्रीय संस्थां ला छुं नं ध्वाथुइक ज्या याये फइगु अवस्था ला खने मदु नि सा। थुइत चाहिँ वया खः, नकतिनि धाःथें तुं बिस्तार बिस्तार परिवर्तन यायेत, तत्काल परिवर्तन ला जुइ मखु, समय लगे जुइ, तर थ्व चाहिँ जुइ थें च्वं, जितः चाहिँ जिगु मनय् चाहिँ लगे जुइ। झी ज्याझ्वः दकलय् अन्त्य अन्त्य पाखे थ्यने धुंकूगु अवस्था दु। दकलय् लिपा छुं धायेमानि दःसा, छुं धाये जिं न्यने ल्वःमन जूसा चाहिँ धयादी फइ, छु धयादी? सुभाय् दु। दकलय् न्हापां चाहिँ जि छिसं मन्यंसां जि धायेमा चाहे जू चाहिँ थन मेगु जातित खलःत नं बाकि दनि। वय्कःपिन्त समेत यानाः त, वय्कःपिं नाप नाप वनेत चाहिँ थ्व माथि छिगु थ्व नेपाल मण्डल टिभी मार्फत चाहिँ जिं अनुरोध छु याये कि मेपिं बाकि दनिपिं नेवाः जाति खलःत नं थुके आबद्ध जुयाः, गोलबन्द जुयाः झीसं चाया जूपति चाहिँ अझ नं यात धाःसा चाया जूसा सरकार तक हे नं यलं यक्व हे भूमिका म्हिताच्वंगु खः। स्थानीय सरकारंनिसें कयाः केन्द्र तक हे झीसं अया किसिमं नं तःधंगु अहम भूमिका म्हिते फु धइगु जिं चाय्काच्वना। अय्जुयाः चाहिँ दक्व छप्पँ छधी जुयाः वनेनु धइगु जिं वय्कःपिन्त अनुरोध याना। जिं वं वं हे जिं छगू न्यने, छिं नकतिनि धयादिल। थन 21 वटा जाति खलःत आबद्ध जुयाच्वंगु थासय् चाहिँ छिं नकतिनि धयादिल कि गुलि जाति खलःत अझ नं आबद्ध मजुयाच्वंगु धइगु। व छुकिया कमी कमजोरी चाहिँ आबद्ध जुइ मच्वंगु खः? छिकपिन्सं वय्कःपिन्त थुइके मफुगु खः ला कि वय्कःपिन्सं चाहिँ थन वये चाहे मजूगु कारण चाहिँ छु? छगू ला वय्कःपिं सायद मस्यू नं जुइ फु। एक त आः झीसं नकतिनि नकतिनि अथे यानागु जुयाः वय्कःपिं नाप सम्पर्क छकः निकः जक तया, तर थुकिया बेनिफिट बारे वय्कःपिन्त चाहिँ बांलाक थुइके मफु नं जुइ फु। वय्कःपिन्त भागबन्दाय् पद मलाना ला मखु नि? ए, मखु। आःतक थ्व नकतिनि जिं कने कना। थुके चाहिँ आःतक चुनाव जूगु मदुनि, नकतिनि तदर्थ समिति तिनि गठन जूगु दु। आः व झीसं छलफल याना, मिले याना, right man in right place मतलब व अनुसार चाहिँ झीसं चाहिँ वय्कःपिन्त तयायंके। पदया चाहिँ सायद सुयां नं लालच चाहिँ मरु थें च्वं का। कोटाया हिसाबं कि सक्षम व्यक्ति सही पदय् थ्यनीगु जुल। सही मनू सही थासय् थ्यंके माल का। गुकिं यानाः चाहिँ यल नेवाः समाजया नां चाहिँ उच्च याये फुपिं, याःपिं चाहिँ व्यक्तित्व जुइमाल थें। हस् त, समय संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय्। का, यक्व यक्व सुभाय्। छिसं नं जिगु थ्व मनया खँ प्लस यल नेवाः समाजया चाहिँ गु आः थ्व नकतिनि नकतिनि ताजा धायेमाल का छगू हिसाबं। उकिया बारे छुं खँ तयेगु अवसर बियादिल, उकिया लागि छि लगायत नेपाल मण्डल टिभीत यक्व यक्व सुभाय् बियादिल, सुभाय्। छिकपिनिगु नं यल नेवाः समाजं नेवाःतय्गु मुद्दा ल्ह्वने फयेमा, नेवाःतय्गु सः हलिं न्यंक थ्वय्के फयेमा, यलय् जक मखु, दक्व थासय् थ्वय्के फयेमा धइगु जिमिसं नं मनंतुना। हस्। यक्व यक्व सुभाय्। छिसं बियादी आशिष जिमित लगय् जुइमा। बस, यक्व सुभाय्।